भरतरी महाराज की जय। तो भाई लोगों, मैं थाने राजा भरतरी की संपूर्ण कथा सुनाऊं, थां लोगां ने जरूर पसंद आसी कि धार्यो जोगाराम को भेष, तोड़ दियो पिंगला से नाता, भरतरी राजपाट ने छोड़ चिमटो ले लियो हाथा, भरतरी राजपाट ने छोड़ चिमटो ले लियो हाथा। धार्यो जोगाराम को भेष, तोड़ दियो पिंगला से नाता, भरतरी राजपाट ने छोड़ चिमटो ठा लियो हाथा, भरतरी राजपाट ने छोड़ चिमटो ठा लियो हाथा। ठा लियो हाथा, चिमटो ठा लियो हाथा, भरतरी राजपाट ने छोड़ चिमटो ठा लियो हाथा, भरतरी राजपाट ने छोड़ चिमटो ठा लियो हाथा। तो देखो, एक समा की बात छे, सावण का महीना के मायने गोरखनाथ और बीको चेलो भरतरी धूणी तपरिया छा। तो मन के मायने गोरख सोचर खेबा लागो आपका चेला भरतरी ने कि आपा इंद्र की अप्सरा को नाच गान देखर आवांला। दोनी जणा नाच गान देखबा चलेगा। बठे ने भगवान की कुदरत, इंद्र की अप्सरा छे एक मेनका नाम की, जो घूमर घाल घाल और आपको नाच दिखा री छी। भाई लोगों, मेनका का नाच ने देख और भरतरी मन के मायने भी मेनका से मोहब्बत करबा लागो, प्यार करबा लागो, दीवानो हेगो भी मेनका अप्सरा के माले। तो गोरखनाथ खेबा लागो आपका चेला ने, अक ले भरतरी, तेरे मन के मायने असी काई मोहब्बत आगी जो तू मने बता। कि नहीं महाराज, मेरे तो काई कोनी आई। तो महाराज गोरखनाथ खेबा लागो कि यदि तू तेरा मन की बात मने नी बतावलो तो गुरु और चेला के मायने अंतर हो जाएलो, और गुरु और चेला के मायने अंतर नहीं होणो चाहिए। तो महाराज भरतरी आपकी मन की बात बता दे छे गोरखनाथ ने। तो गोरखनाथ खेबा लागो, अगर तेरे भोग भोगवा की इच्छा छे, तो जा, मैं तने 12 साल की खातर मृतलोक के मायने प्रवेश करूं छूं। तो भाई लोगों, गोरखनाथ के प्रताप भरतरी चाकसू गांव की नगरी को राजा चतुर्भुज, चतुर्भुज की नगरी बहुत ही सोवणी छी। तो चतुर्भुज को जमाई छो, बीको नाम छो गंधर्व। भाई लोगों, गंधर्व सेन के भरतरी जार जन्म ले लियो। बठे ने चार संतान जन्म ले लीनी गंधर्व सेन के। बड़ो ही बड़ो भरतरी, बीसे छोटो वीर विक्रमादित्य और बीसे छोटी बाई मैणावत और एक छोटो बालक, जो वो बालक भोम सिंह बिणजारा का नाम से संसारी सागर के मायने नाम कमायो। भगवान का उल्टा लेख, भरतरी का पिता गंधर्व सेन खत्म हो जाए छी और चारों पांचों प्राणी चाकसू नगरी ने छोड़ और उज्जैन नगर के मायने चलेगा। भाई लोगों, उज्जैन नगर को राजा नापुत्रियो छो, वो बी रात खत्म हो गो छो। तो गांव का एक फैसलो बनाया जा कि सुबह पहली चारों दरवाजा ने हलकारो खोलेलो गांव का ने साथ में लेर, और जो दरवाजा के बाहर मिले बीने राजा बना देला। भाई लोगों, सुबह दरवाजा ने खोल्या तो सामने भरतरी नजर आयो। तो उज्जैन नगर का नगर निवासी भरतरी ने सपरिवार महल के मायने ले जा और राजगद्दी दे दीनी और राजपाट भरतरी करवा लागो। कई दिन बीत गा, 17वीं साल के मायने भरतरी की शादी हो जाए छे पिंगला की साथ में। तो काई भगवान की लीला, बड़ी ध्यान से सुनो। अजी कथा सुनाऊं भरतरी की, गाऊं मीठा गीत। इंद्र दादो पिता गंधर्व भाई विक्रमादित। की बहन मैणावत भाई भोम सिंह यही ग्रंथ गाता। भरतरी राजपाट ने छोड़ चिमटो ले लियो हाथा। भरतरी राजपाट ने छोड़ चिमटो ले लियो हाथा। धार्यो जोगाराम को भेष, तोड़ दियो पिंगला से नाता। भरतरी राजपाट ने छोड़ चिमटो ले लियो हाथा। भरतरी राजपाट ने छोड़ चिमटो ले लियो हाथा। धार्यो जोगाराम को भेष, तोड़ दियो पिंगला से नाता। भरतरी, हाँ, भरतरी राजपाट ने छोड़ चिमटो ले लियो हाथा। अरे ले लियो हाथा, चिमटो ले लियो हाथा, भरतरी राजपाट ने छोड़ चिमटो ले लियो हाथा, भरतरी राजपाट ने छोड़ चिमटो ले लियो हाथा। तो महाराज, भरतरी की शादी बा इंद्र की अप्सरा छी मेनका नाम की। तो बा मेनका अप्सरा पिंगल देश के मायने जन्म ले लीनी, बीको नाम निकाल दियो पिंगला। तो वो पिंगला से शादी कर लीनी भरतरी 17वीं साल के मायने। तो रानी पिंगला ने एक संत या बात बता दियो जो, अक ले रानी, तू तेरा पति ने एक तो उत्तर की साइड में शिकार खेलबा मत भेजे, और एक सुबर घोड़ी के माले राजा असवार ने चढ़े, और एक मिर्गा को शिकार ने करे। तो भाई लोगों, एक दिन की बात, राजा भरतरी घोड़ा माले सवार वेगा और शिकार खेलबा जा रहा जी। तो रानी खेबा लागी, अक ल्यो पतिदेव, ते शिकार खेलबा उत्तर की तरफ मत जाजो। भाई लोगों, भरतरी खेबा लागो के ले रानी, मैं क्षत्रिय वंश को राजा छूं, मेरे मन के मायने जचे बठे ने मैं शिकार खेलबा जा सकूं छूं। तो भाई लोगों, शिकार खेलबा राजा भरतरी जाए छे, काई भगवान की लीला भाई। अजी एक दिन राजा भरतरी ठा लियो तीर कबाण, खेलण जाऊं शिकार, राजा मन में लियो ठाण। बीने मिली कोने, बीने कोने मिली शिकार, मिर्ग पे बाण तुरंत ठाता। भरतरी राजपाट ने छोड़ चिमटो ले लियो हाथा, भरतरी राजपाट ने छोड़ चिमटो ले लियो हाथा। धार्यो जोगाराम को भेष, तोड़ दियो पिंगला से नाता, भरतरी राजपाट ने छोड़ चिमटो ले लियो हाथा, भरतरी राजपाट ने छोड़ चिमटो ले लियो हाथा। धार्यो जोगाराम को भेष, तोड़ दियो पिंगला से नाता, भरतरी राजपाट ने, हाँ, भरतरी राजपाट ने छोड़ चिमटो ले लियो हाथा। अरे ले लियो हाथा, चिमटो ले लियो हाथा, भरतरी राजपाट ने छोड़ चिमटो ले लियो हाथा, भरतरी राजपाट ने छोड़ चिमटो ले लियो हाथा। कि एक दिन राजा भरतरी ठा लियो तीर कबाण, खेलण जाऊं शिकार, राजा मन में लियो ठाण। बीने कोने मिली शिकार, मिर्ग पे बाण तुरंत ठाता। भरतरी राजपाट ने छोड़ चिमटा ले लिया हाथा। भाई लोगों, राजा भरतरी शिकार खेलतो खेलतो पूरा जंगल के मायने फिर गो, लेकिन बीने शिकार कोनी मिली। ऊपर सूरज भगवान अस्त होबा की टेम आगी, सांझ होबा लागी। तो राजा भरतरी मन में सोचो कि आज तो बहुत बुरी वी, शिकार भी कोनी मिली। बठे ने एक मिर्गियां को झुंड डोला के सारे वेर जातो दिख्यो भरतरी ने। तो भरतरी मन में सोचो, अक आपां ई मिर्ग ने मारांला। भाई लोगों, राजा भरतरी मिर्ग के माले बाण चलायो, तो मिर्ग के ऊपर बाण संजोबा लाग्यो, तो मिर्गणी खेबा लागी राजा भरतरी ने, अरे कि राजा, यदि बाढ़ ई खेत ने खाय ली, तो फिर खेत को काई हाल वेलो? मैं तेरी नगरी के मायने हरी हरी पत्ती खा और टेम पास करां जा, और तू ही यदि म्हाका मिर्ग ने मार देलो, तो फिर म्हाको इस संसारी सागर के मायने और कुण रहलो? खेबा लागी मिर्गणी, अक राजा, 70 मिर्गियां के माले एक मिर्गो हुया करे छे, तो तू ई म्हाका पति ने मत मारे। तू एक काम कर कि ई मिर्ग ने छोड़ दे और तू पांच सात मिर्गणिया ने मार ले। तो भाई लोगों, राजा भरतरी खेबा लागो कि राजा को धर्म घट जाए, मैं स्त्री के ऊपर हाथ कोनी उठाऊं, मैं तो शिकार खेलूं तो मिर्गा को ही खेलूं। तो काई लीला भई भगवान की, कि खवे मिर्गण्या सुण रे राजा मत करजे अन्याय, पण सोची समझी नाय भरतरी बाण मिर्ग पर बाय। जद दी श्राप मिर्गण्या राजा थर थर घबराता, भरतरी राजपाट ने छोड़ चिमटो ले लियो हाथा, भरतरी राजा मत करिए अन्याय, पण सोची समझी नाय भरतरी बाण मिर्ग पर बाय। जद दी श्राप मिर्गण्या राजा थर थर घबराता, भरतरी राजपाट ने छोड़ चीमटो ले लियो हाथा। भाई लोगो, राजा भरतरी बाण मिर्गा पर बाई दियो, मिर्गो बेहोश होगो। मिर्गण्या हाय हल्लो तोबा तल्लो रो पुकारो करवा लागी और राजा ने श्राप देवा लागी कि ले राजा, आज म्हे म्हाका पति का अटे बिलक री छा, ज्यां तू भी एक दन तेरी भी राणी पिंगला तेरा अटे बिलकेली। भाई लोगो, अंत समय के मायने मिर्गो खत्म होवा लाग्यो, तो राजा भरतरी ने एक बात कहवा लागो, अक ले राजन, तू म्हाको एक खेण जरूर निभाजे। तू मने खत्म तो कर दीन्यू, लेकिन मैं तने तीन चार बात खेर जाऊं छूं, आ बातां को तू पालन करजे। तो वो मिर्गो राजा भरतरी ने काई बात बोल्यो? हाँ जी, कि अंत समय में मिर्गो बोल्यो, सुन राजा मारी बात, मारी चमड़ी संत ने दीजे, आसण माने गोरखनाथ। कवि राम अवतार, कवि राम अवतार के उगता भान मिर्ग्या का छिप जाता, भरतरी राजपाट ने छोड़ चिमटो ले लियो हाथा। हाँ, भरतरी राजपाट ने छोड़ चिमटो ले लियो हाथा। भाइयो जोगाराम को भेष तोड़ दियो पिंगला से नाता, भरतरी राजपाट ने छोड़ चिमटो ले लियो हाथा, भरतरी राजपाट ने छोड़ चिमटो ले लियो हाथा। धार्यो जोगाराम को भेष तोड़ दियो पिंगला से नाता, भरतरी, हाँ, भरतरी राजपाट ने छोड़ चिमटो ले लियो हाथा। हर ले लियो हाथा, चिमटो ले लियो हाथा, भरतरी राजपाट ने छोड़ चिमटो ले लियो हाथा, भरतरी राजपाट ने छोड़ चिमटो ले लियो हाथा। कि अंत समय में मिर्गो बोल्यो, सुन राजा म्हारी बात, म्हारी चमड़ी संत ने दीजे, आसण माने गोरखनाथ। कवि राम अवतार के उगता भान मिर्ग्या का छिप जाता, भरतरी राजपाट ने छोड़ चिमटा ले लिया हाथा। भाई लोगो, वो मिर्गो गोरखनाथ को चेलो छो, तो मरतो मरतो खे दियो, अक राजा, मेरी या खाल, मेरी चमड़ी तू गोरखनाथ ने पूंचा दिए, जो गोरखनाथ मेरी खाल ने आसण माने लो और बी माले बैठर भगवान का भजन करे लो, और मेरी सींगड़ी कोई जोगी ने दीजे, जो बजा बजा कमा खाए लो, मेरी आंख्या और मेरा पैर कोई चोर लुटेरा ने दीजे, तो बे आपकी आत्मा में संतोष कर लीला। अत्ती बात खे और मिर्गो खत्म हो जाए छे। तो महाराज, बे मिर्गण्या रोवो पुकारो करबा लागी और राजा भरतरी ने रोती रोती काई बात खेरी छी। हाँ जी। राजा जावेलो, जावेलो सत्यानाश, रोवे रे मिर्ग्या बन माई। राजा जावेलो, जावेलो सत्यानाश, रोवे रे मिर्ग्या बन माई। अरे राजा जावेलो, जावेलो सत्यानाश, मिर्ग्या तो रोवे बन माई रे। राजा जावेलो, जावेलो सत्यानाश, मिर्ग्या तो रोवे बन माई। अरे बन माई रे रोवे, बन माई रे रोवे, बन माई। राजा जावेलो, हाँ, राजा जावेलो, जावेलो सत्यानाश, रोवे रे मिर्ग्या बन माई। अरे बन माई रे रोवे, बन माई रे रोवे, बन माई। राजा जावेलो, जावेलो सत्यानाश, मिर्ग्या तो रोवे बन माई। कि बुरी करी अन्यायी राजा, रो रो करां बखान। सोची समझी नाई रे मिर्गा पे बायो बाण। माकी कोने रे, कोने रे जीबा आस, रोवे रे मिर्ग्या बन माई। अरे माकी कोने रे जीबा की अब तो आस, मिर्ग्या तो रोवे बन माई रे। राजा जावेलो, जावेलो सत्यानाश, मिर्ग्या तो रोवे बन माई। अरे बन माई रे रोवे, बन माई रे रोवे, बन माई। राजा जावेलो, हाँ, राजा जावेलो, बन माई रे रोवे, बन माई रे मिर्ग्या, बन माई रे राजा जावेलो, जावेलो सत्यानाश, मिर्ग्या तो रोवे बन माई। कि रुदन मचावे मिर्गण्या, राजा ने काढ़े गाल। बिन बालम में कैया रां, कुण करसी साल समाल। माकी कर दियो आस निराश, रोवे रे मिर्ग्या बन माई। माकी कर दियो आस निराश, मिर्ग्या तो रोवे बन माई रे। राजा जावेलो, हाँ, राजा जावेलो, जावेलो सत्यानाश, मिर्ग्या तो रोवे बन माई। अरे बन माई रे रोवे, बन माई रे रोवे, बन माई। राजा जावेलो, राजा जावेलो, जावेलो सत्यानाश, रोवे रे मिर्ग्या बन माई। बन माई रे रोवे, बन माई रे मिर्ग्या बन माई। राजा जावेलो, हाँ, राजा जावेलो, जावेलो सत्यानाश, मिर्ग्या तो रोवे बन माई। और काई बातां बोल री मिर्गण्या राजा ने कि बिन बालम या दन दन सूखे हरी भरी सी घास। म्हाकी भरी जवानी राजा कुण मेटे अब प्यास। अब कुण तो रचावे रातू रास, रोवे रे मिर्ग्या बन माई। अब कुण तो रचावे रातू रास, मिर्ग्या तो रोवे बन माई रे। राजा जावेलो, हाँ, राजा जावेलो, जावेलो सत्यानाश, मिर्ग्या तो रोवे बन माई। अरे बन माई रे रोवे, बन माई रे रोवे, बन माई। राजा जावेलो, राजा जावेलो, जावेलो सत्यानाश, रोवे रे मिर्ग्या बन माई। बन माई रे रोवे, बन माई रे मिर्ग्या बन माई। राजा जावेलो, हाँ, राजा जावेलो, जावेलो सत्यानाश, मिर्ग्या तो रोवे बन माई। तो महाराज बे मिर्गण्या, वो मिर्गो मरियोड़ो पड़्यो छो, तो बे सारी 70 की 70 मिर्गण्या भाग भाग और बीका भी सींगा के मायने या आपकी खाल घूस घूस और सारी मिर्गण्या खत्म होगी। बी मिर्गा के माले सती होगी। तो देखो काई भगवान की लीला भाई, कि सती भ गई मिर्गण्या जद माचो हाहाकार, हाल गयो ब्रह्मांड कवि अया गावे राम अवतार। इका बांसा के माई है निवास, रोवे रे मिर्ग्या बन माई। अरे इका बांसा माई छे जी निवास, मिर्ग्या तो रोवे बन माई रे। राजा जावेलो, हाँ, राजा जावेलो, जावेलो सत्यानाश, मिर्ग्या तो रोवे बन माई। अरे बन माई रे रोवे, बन माई रे रोवे, बन माई। राजा जावेलो, हाँ, राजा जावेलो, जावेलो सत्यानाश, रोवे रे मिर्ग्या बन माई। बन माई रे रोवे, बन माई रे रोवे, बन माई रे। राजा जावेलो, हाँ, राजा जावेलो, जावेलो सत्यानाश, मिर्ग्या तो रोवे बन माई। बोलो राजा भरतरी महाराज की जय। तो महाराज बीटे ने तो बे मिर्गण्या बी राजा ने श्राप दे री थी और श्राप देती देती बी मिर्गा के सींगड़िया के मायने अड़ज अड़ज और सारी मिर्गण्या खत्म होगी, सती होगी। और बठे ने गोरखनाथ के कन्ने जलंधरनाथ घूमता घूमता चलेगा। तो गोरखनाथ आपकी धूणी तप रियो छो। तो जलंधरनाथ गोरखनाथ को गुरु छो, वो बीके कन्ने जार आसन के माले बैठ और खेबा लागो के ले गोरखनाथ, यो थारे पास के मायने आसन खाली किया छे? तो महाराज गोरखनाथ खेबा लागो जलंधरनाथ ने, अक महाराज, एक दिन मैं अया इंद्र की अप्सरा को नाच गान देख रिया छा और भरतरी के मन के मायने इयां की उम्मीदी वाई कि भरतरी मेनका नाम की अप्सरा से मोहब्बत करवा लागो, प्यार करवा लागो, तो मैं बीकी इच्छा पूरी करवा वास्ते बिने मृतलोक के मायने भेज दियो कि तू 12 साल बाद के मायने आ जाजे। अच्छा कि हाँ। तो जलंधरनाथ खेवा लागो कि आज कत्ता साल वेगी भरतरी ने गया? कि महाराज आज तो 17 साल वेगी, ए ऊपर 2-4 महीना और जा रिया जी। अच्छा कि हाँ। खेवा लागो जलंधरनाथ, अकले गोरख, जो कोई आदमी मृतलोक के मायने जा और घर गृहस्थी के मायने घर बसा ले छे ने, तो वो पाछे भगवान का भजना के मायने ध्यान कोनी दे। तो वो तो अब तो घर की रामायण के मायने रहलो, थारे कने चेलो बनवा कोनी आवलो। और झांक, मैं तेरो गुरु छूं जलंधरनाथ, मैं तने एक बात अब आखिरी कह छूं कि तू भी भरतरी ने कया वाणी भी वापसी ई आसण के माले बुला और तेरो चेलो बना। तो महाराज जलंधरनाथ अत्ती बात कहे और वे तो रमता राम होगा। और गोरखनाथ काई रचना दिखाई कि एक मैना मारी और मैना की आत्मा काढ़ और एक मोहनी नाम की वेश्या छी, बीके मायने बा मैना की आत्मा घाल दीनी और बी मोहनी नाम की वेश्या की आत्मा काढ़ और रानी पिंगला के मायने घाल दीनी और पिंगला की आत्मा काढ़ और बी मैना के मायने घाल और मैना ने जिंदी कर पिंजस के मायने बिठार खेबा लागो के ले मैना, तू जय सिया राम रट अब। भाई लोगो, गोरखनाथ काई काई लीला रची, भरतरी ने वापसी आपकी धूणी के माले बुला बाटे। अरे रचाई राम लीला गोरखनाथ ने रचाई, रचाई राम लीला गोरखनाथ ने रचाई। हाँ, रचाई राम लीला गोरखनाथ ने रचाई रे, रचाई राम लीला गोरखनाथ ने रचाई। जलंधरनाथ का खेबा से गोरख मैना मार गिराई। जलंधरनाथ का खेबा से गोरख मैना मार गिराई। रचाई राम लीला गोरखनाथ ने रचाई, रचाई राम लीला गोरखनाथ ने रचाई। जलंधरनाथ का खेबा से गोरख मैना मार गिराई रे, रचाई राम लीला गोरखनाथ ने रचाई, रचाई राम लीला गोरखनाथ ने रचाई। आहा, मीठा मीठा। गोरख ऐसा खेल रचाया। गोरख ऐसा खेल रचाया। बी मैना का दिल खड़वाया। बी मैना का दिल खड़वाया। मोहनी वेश्या के घर आया। मोहनी वेश्या के घर आया। बींडे ने कोई दर्श दिखाया। बींडे ने कोई दर्श दिखाया। आत्मा बी मैना की वेश्या बनकर गहरी करे कमाई। आत्मा बी मैना की वेश्या बनकर गहरी करे कमाई। रचाई राम लीला गोरखनाथ ने रचाई, रचाई राम लीला गोरखनाथ ने रचाई। अरे नाथ ने रचाई, गोरखनाथ ने रचाई रे, रचाई राम लीला गोरखनाथ ने रचाई रे, रचाई राम लीला गोरखनाथ ने रचाई। जलंधरनाथ का खेबा से गोरख मैना मार गिराई। जलंधरनाथ का खेबा से गोरख मैना मार गिराई। रचाई राम लीला गोरखनाथ ने रचाई, रचाई राम लीला गोरखनाथ ने रचाई। नाथ ने रचाई लीला, नाथ ने रचाई रे, रचाई राम लीला गोरखनाथ ने रचाई, रचाई राम लीला गोरखनाथ ने रचाई। मीठा मीठा। तो महाराज गोरखनाथ अयाल को खेल रचो, अक मैना को दिल काट और मोहनी नाम की वेश्या के घाल दीनो। आत्मा बी मैना की वेश्या बनकर गहरी करे कमाई। और बी वेश्या की आत्मा ने काट और गोरखनाथ कड़े लेगा, बड़ी ध्यान से सुनो। गोरख नहीं लगाई देर। गोरख नहीं लगाई देर। गोरख नहीं लगाई देर। गोरख नहीं लगाई देर। आत्मा मोहनी की लेर। आत्मा मोहिनी की लेर। दीनी पी पिंगला में गेर। दीनी पिंगला में गेर। पिंगला बदल गई जी फेर। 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 अरे गोरख जी की अद्भुत माया, काई काई करूं बड़ाई। अरे गोरखनाथ की अद्भुत माया, काई करूं बड़ाई। दिखाई राम लीला गोरखनाथ ने दिखाई, रचाई राम लीला गोरखनाथ ने रचाई। अरे नाथ ने रचाई, लीला नाथ ने रचाई रे, रचाई राम लीला गोरखनाथ ने रचाई, रचाई राम लीला गोरखनाथ ने रचाई। जलंधर नाथ का खेबा से गोरख मैना मार गिराई, रचाई राम लीला गोरखनाथ ने रचाई, रचाई राम लीला गोरखनाथ ने रचाई। नाथ ने रचाई, गोरखनाथ ने रचाई रे, रचाई राम लीला गोरखनाथ ने रचाई, रचाई राम लीला गोरखनाथ ने रचाई। तो महाराज गोरखनाथ भी मोहनी की आत्मा लेर पिंगला के मायने घाल दीनी और पिंगला की आत्मा ने ले और गोरखनाथ कड़े चाल्या। बिंडे से गोरख चाले। बिंडे से गोरख चाले। बिंडे से गोरख चाले। बिंडे से गोरख चाले। बिंडे सु गोरख चाल। बिंडे सु गोरख चाल। दी मैना में पिंगला घाल। दी मैना में पिंगला घाल। दी मैना में पिंगला घाल। गोरख ऐसा करया कमाल। गोरख ऐसा करया कमाल। मैना वेगी माला माल। मैना वेगी माला माल। बा मैना बैठी पिंज समाई, भजे राम रघुराई। बा मैना बैठी पिंज समाई, भजे राम रघुराई। दिखाई राम लीला गोरखनाथ ने दिखाई, रचाई राम लीला गोरखनाथ ने रचाई। भजे राम रघुराई, बा तो भजे राम रघुराई रे, रचाई राम लीला गोरखनाथ ने रचाई, रचाई राम लीला गोरखनाथ ने रचाई। तो महाराज, अत्तो काम तो वई गो। और बठे ने वो भरतरी, बत्तो काम तो अत्तो राड़ास तो वो गोरखनाथ आ लीला तो रची दीनी। और बठे ने वो भरतरी भी मिर्ग ने मार गोरखनाथ के कन्ने पूंच गो। काई भगवान की लीला? भरतरी ल्यायो मिर्ग ने मार। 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 बैठो गोरखनाथ कन आर। बैठो गोरखनाथ कन आर। कह दियो मिर्गा का समाचार। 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 आगे सुणजो ध्यान लगार। आगे सुणजो ध्यान लगार। कवि राम अवतार कविता जोड़े बैठो बांसा माई। कवि राम अवतार कविता जोड़े बैठो बांसा माई। रचाई राम लीला गोरखनाथ ने रचाई, रचाई राम लीला गोरखनाथ ने रचाई। बैठो बांसा माई जी वो बैठो बांसा माई रे, रचाई राम लीला गोरखनाथ ने रचाई, रचाई राम लीला गोरखनाथ ने रचाई। तो महाराज बठे ने गोरखनाथ आपकी लीला तो रचा दीनी और भरतरी मिर्ग की चमड़ी ले जार खेबा लागो के ल्यो महाराज, इनको आसन लगाओ। खेबा लागो गोरखनाथ, अक भरतरी या तू बहुत बुरी अन्याय कर्यो जे, जो मेरा चेला ने शिकार के मायने खत्म कर दीनी। मैं इनको आसन के लगा सकूं जो बता। तो महाराज गोरखनाथ आपकी तूंबी के मायने से भी चमड़ी का जल का छांटा दे दीनी। तो वो मिर्गो वापसी जिंदो होगो। मिर्गा ने खेबा लागो गोरखनाथ, अक ले मिर्गा, तू बनी के मायने तीती चरे और तेरा भगवान का भजन करे। मिर्गो खेबा लागो के ल्यो महाराज, मने यो राजा भरतरी खत्म कर्यो ने, जी टेम के मायने मेरी पूरी मिर्गण्या सत्ती होगी। तो गोरखनाथ वरदान दे दियो भी मिर्गा ने कि जा तू जार बा मिर्ग्या ने तेरी सांस मिर्ग्या का मुंडा के मायने दे लो, तो वे पूरी मिर्गण्या जिंदी हो जाली। भाई लोगो, वो मिर्गो जार बा मिर्गण्या के सांस में सांस मिलावे जे, तो वे मिर्गण्या जिंदी होगी। और बठे ने गोरखनाथ एक यार रचना रचाई और खुद आपका तूंबी चिमटा एक जगह रख और एक नौकर को भेष बना लीन्यो। जी भर पहली राजा भरतरी ने वो मिर्गा की चमड़ी देवा गयो, बी टेम के मायने एक कुटिया के मायने से ल्यार अमर फल दे दीन्यो। अकले राजा, बे मिर्गण्या को श्राप तने लागेलो, लेकिन फेर भी बहुत कम लागेलो। जा तने यो अमर फल दूं छूं, तू ई अमर फल ने खा लीजे, तू अमर भ जाएलो। भाई लोगो, राजा भी अमर फल ने ल्यार महला के मायने मेल दे छे और बठे ने वो गोरखनाथ एक नौकर को भेष बना और उज्जैन शहर के मायने चले गो और जा और राजा भरतरी का आम खास के मायने खड़ो हो गो। राजा भरतरी कहवा लागो कि बोल बीरा, तू मेरी नगरी के मायने नयो नयो दिख रह्यो छे, कठे को छे तू? तो गोरखनाथ आपको नाम काई बतायो भरतरी ने कि मेरो नाम करूर सिंह छे और मने महाराज नौकरी चाहिए। तो वो करूर सिंह राजा भरतरी ने दरबार के मायने हाथ जोड़ और काई बातां पुकार रियो छे। अरे सुन सत्यवादी राजा भरतरी, मैं दुखियारा आया हूँ, मुझको तू दरबार में रख ले, ये अभिलाषा लाया हूँ। मुझको तू दरबार में रख ले, ये अभिलाषा लाया हूँ। सुन सतवादी राजा भरतरी, मैं दुखियारा आया हूँ, मुझको तू दरबार में रख ले, ये अभिलाषा लाया हूँ। मुझको तू दरबार में रख ले, यही अभिलाषा लाया हूँ। अरे ये अभिलाषा लाया हूँ मैं, ये अभिलाषा लाया हूँ। मुझको तू दरबार में रख ले, ये अभिलाषा लाया हूँ। मुझको तू दरबार में रख ले, ये अभिलाषा लाया हूँ। यही अभिलाषा लाया हूँ जी, मैं तो यही अभिलाषा लाया हूँ। मुझको तू दरबार में रख ले, यही अभिलाषा लाया हूँ। मुझको तू दरबार में रख ले, यही अभिलाषा लाया हूँ। तो मेरे सज्जनों, राजा भरतरी काई बात बोल्यो, अरे किसका जाया, कहाँ से आया, एड़ पेड़ बतला मुझको, जान नहीं पहचान नहीं रे, मैं कैसे रख लूं तुझको। हाँ, जान नहीं रे पहचान नहीं जी, मैं कैसे रख लूं तुझको। जान नहीं रे पहचान नहीं जी, मैं कैसे रख लूं तुझको। काई बात बोल्यो करूर सिंह, अरे अंबर पटक्यो धरती झेल्यो, ना मैं किसका जाया हूँ, मुझको तू दरबार में रख ले, ये अभिलाषा लाया हूँ। मुझको तू दरबार में रख ले, ये अभिलाषा लाया हूँ। यही अभिलाषा लाया हूँ जी, मैं तो यही अभिलाषा लाया हूँ। मुझको तू दरबार में रख ले, यही अभिलाषा लाया हूँ। मुझको तू दरबार में रख ले, यही अभिलाषा लाया हूँ। अरे सुन सत्यवादी राजा भरतरी, मैं दुखियारा आया हूँ, मुझको तू दरबार में रख ले, यही आशा लाया हूँ। मुझको तू दरबार में रख ले, ये अभिलाषा लाया हूँ। यही अभिलाषा लाया हूँ जी, मैं तो यही अभिलाषा लाया हूँ। बहुत अच्छे। मुझको तू दरबार में रख ले, ये अभिलाषा लाया हूँ। मुझको तू दरबार में रख ले, यही अभिलाषा लाया हूँ। तो मेरे सज्जनों, भरतरी कहने लग जाता है कि मैं तेरे को ऐसे दरबार में कैसे रखूं, कहां से आया, किसका जाया, तो तेरा एड़ पैर बता। तो क्या बताता है करूर सिंह कि आसमान से पटक्या, और इस धरती माँ ने मुझे झेला। तो राजा भर्तरी के मन में दया आ जाती है। तो क्या भगवान की लीला? अरे सोच समझ मन माय भरतरी, दिल में दया विचारी रे। देख रेख कर घोड़ा की तू, यही नौकरी थारी रे। अरे देख रेख कर घोड़ों की, अब यही नौकरी थारी रे। देख रेख कर तू घोड़ों की, यही नौकरी थारी जी। अरे ड्यूटी ज्वाइन करो क्रूर सिंह, ये तुझको फरमाया हूँ। मुझको तू दरबार में रख ले, ये अभिलाषा लाया हूँ। मुझको तू दरबार में रख ले, ये अभिलाषा लाया हूँ। यही अभिलाषा लाया हूँ जी, मैं तो यही अभिलाषा लाया हूँ। मुझको तू दरबार में रख ले, यही अभिलाषा लाया हूँ। मुझको तू दरबार में रख ले, यही अभिलाषा लाया हूँ। अरे सुन सत्यवादी राजा भरतरी, मैं दुखियारा आया हूँ। मुझको तू दरबार में रख ले, ये अभिलाषा लाया हूँ। मुझको तू दरबार में रख ले, ये अभिलाषा लाया हूँ। सुन सतवादी राजा भरतरी, मैं दुखियारा आया हूँ। मुझको तू दरबार में रख ले, यही अभिलाषा लाया हूँ। मुझको तू दरबार में रख ले, यही अभिलाषा लाया हूँ। तो राजा भरतरी के मन में दया आ जाती है, तो कहने लग गया कि जा, तेरी नौकरी यही है कि मेरे घोड़ों की देख रेख कर और घोड़ों को दाना खिलाया कर और मेरे दरबार में रहा कर। तो क्या ही हुआ? अरे क्रूर सिंह जद बस्ती माई चाल पड़्या घूमण आटे, एक मल्लो घूम आई बोल्या। अरे क्रूर सिंह जद बस्ती माई चाल पड़्या घूमण आटे, मल्लो घूमे शहर मायने रोज घणा चक्कर काटे। हाँ जी, मल्लो घूमे रोज गांव में, वो घणा चक्कर काटे। मल्लो घूमे देख गांव में, रोज घणा चक्कर काटे। अरे दाब दी जंजीर क्रूर सिंह, ना तुझसे घबराया हूँ। अरे दाब दी जंजीर क्रूर सिंह, ना तुझसे घबराया हूँ। मुझको तू दरबार में रख ले, ये अभिलाषा लाया हूँ। मुझको तू दरबार में रख ले, ये अभिलाषा लाया हूँ। सुन सतवादी राजा भरतरी, मैं दुखियारा आया हूँ। मुझको तू दरबार में रख ले, यही अभिलाषा लाया हूँ। मुझको तू दरबार में रख ले, यही अभिलाषा लाया हूँ। तो मेरे सज्जनों, क्रूर सिंह को राजा भरतरी अपने पास नौकरी रख लेता है। कई दिन बीत गए। एक दिन की बात, क्रूर सिंह बस्ती के अंदर घूमने जाता है तो एक दूसरी नगरी का मल्ला गल में जंजीर लटकाए हुए बस्ती में फिर रहा था कि कोई भी मेरी जंजीर पर पैर रखेगा, मैं उनसे कुश्ती लड़ूंगा। तो भगवान की लीला, क्रूर सिंह उस मल्ले की उस जंजीर के ऊपर पैर रख देते हैं, तो मल्ला गुस्से में आके कहने लग गया कि अब मैं तेरे से कुश्ती लड़ूंगा। तो क्रूर सिंह कहने लग गया कि मैं उज्जैन शहर का राजा भरतरी के दरबार में नौकरी करता हूं और उन्हीं का नौकर हूँ। यदि तू मेरे से कुश्ती लड़ना चाहता है तो तू उज्जैन शहर में आ जा और सभी राजा भेले हो जाएंगे, इकट्ठे हो जाएंगे और वहां पर मैं तेरे से लड़ाई लड़ूंगा। तो क्या हुआ? अरे उज्जैन शहर में मंड्यो हकाड़ो, सभी नरप भेळा वेगा, मल्ला की दो लीर कर दी, खूना का नाला भेगा। हाँ, मल्ला की दो लीर कर दी, खूना का नाला भेगा। मल्ला की दो लीर कर दी, खूना का नाला भेगा। अरे उज्जैन शहर में मंड्यो हकाड़ो, सभी नरप भेळा वेगा। मल्ला की दो लीर कर दी, हाँ भैया। खूना का नाला बहेगा। हाँ जी, मल्ला की दो लीर कर दी, खूना का नाला बहेगा। मल्ला की दो लीर कर दी, खूना का नाला बहेगा। कवि राम अवतार कविता जोड़ी, जाणी जतरी गाया हूँ। काई बोल्या? कवि राम अवतार कविता जोड़ी, जाणी जतरी गाया हूँ। मुझको तू दरबार में रख ले, ये अभिलाषा लाया हूँ। मुझको तू दरबार में रख ले, ये अभिलाषा लाया हूँ। जाणी जतरी गाया हूँ जी, मैं तो जाणी जतरी गाया हूँ। मुझको तू दरबार में रख ले, ये अभिलाषा लाया हूँ। मुझको तू दरबार में रख ले, ये अभिलाषा लाया हूँ। अरे सुन सत्यवादी राजा भरतरी, मैं दुखियारा आया हूँ। मुझको तू दरबार में रख ले, ये अभिलाषा लाया हूँ। हाँ, मुझको तू दरबार में रख ले, ये अभिलाषा लाया हूँ। मुझको तू दरबार में रख ले, ये अभिलाषा लाया हूँ। बोलो राजा भरतरी महाराज की जय। तो महाराज, वो मल्लो उज्जैन शहर के मायने आगो और बठे आर खेबा लागो राजा भरतरी ने कि तेरो यो नौकर मेरी जंजीर दाब दियो, मैं इससे कुश्ती लड़ूंला। तो राजा भरतरी खेबा लागो करूर सिंह ने कि तू इकी जंजीर काई वास्ते दाबे छो? लेकिन महाराज करूर सिंह खेबा लागो राजा भरतरी ने, अके महाराज घबराओ मत, मैं ई मल्ला से कुश्ती लड़ूंला, थे तो आम कास भेळो करो और कुश्ती की लड़ाई तैयार करो। भाई लोगों, राजा भरतरी सभी आसपास का राजा महाराजा ने बुला लिया, गांव का पंच चौधरी चाकर सभी ने आम कास के मायने भेळा कर लीना और हकाड़ो मंडगो। बठे ने महाराज वो मल्लो मैदान के मायने कूद गो और करूर सिंह मैदान के मायने आयो। तो महाराज करूर सिंह आतो ही बी मल्ला की दोनी टांग पकड़े और अइयां वणी चीरियो जियां कोई बाणियो रेजी ने फाड़े छे। महाराज, ए खटका रानी पिंगला झरोखा में बैठी बैठी देख री छी। तो रानी पिंगला के एक अचंभो होगो, अक हे दीनबंधु दीनानाथ, आपणो राजा भरतरी काई छे, ई नौकर के मायने ताकत देखो, कि यो ई पहलवान ने दो लीर कर दीनी। भाई लोगों, पिंगला भी करूर सिंह से मोहब्बत करवा लागी, प्यार करवा लागी। तो आपकी दासी ने परवानो लिख और भेजे छे। और देखो काई बात बरलाव है छे, बड़ी ध्यान से सुनो। आहा। अरे बैठ गई रानी ऊपर लटके झरोको, क्रूर सिंह बिने लाग रयो चोको। अरे वे मतवाली जोबन वाली पिंगला नैण मिलाया रे, बीके नौकर मन में भाया रे। वे मतवाली जोबन वाली पिंगला नैण मिलाया रे, बीके नौकर मन में भाया रे। बैठ गई गई रानी ऊपर लटके झरोको। बैठ गई रानी ऊपर लटके झरोको। बैठ गई रानी ऊपर लटके झरोको। हाँ जी, करूर सिंह बिन लागे घणो चोखो। करूर सिंह बिन लाग रयो चोखो। वह मतवाली जोबन वाली कोई पिंगला नैण मिलाया रे, बिके नौकर मन में भाया रे। आहा, मीठा मीठा। काई बात बोली रानी पिंगला आपकी दासी ने कि नौकर को जा और ये परवाना दे दे और ऐसे बोल कि तुझे रानी महलों में बुला रही है। दासी ने रानी पास बुलाई। दासी ने रानी पास बुलाई। दासी ने रे रानी पास बुलाई। हाँ, दासी ने रे रानी पास बुलाई। मन की सारी बात सुनाई। इन मन की रे सारी बात सुनाई। मन की सारी बात सुनाई। हाँ जी, मन की सारी बात सुनाई। अरे है चाकर जिन कह दे जाकर रानी महलों में तुझे बुलाया है, बिके नौकर मन में भाया है। है चाकर बिन कह दे जाकर रानी महलों में तुझे बुलाया रे, बिके नौकर मन में भाया रे। है मतवाली जोबन वाली पिंगला नैण मिलाया रे, बिके नौकर मन में भाया रे। हाँ जी, वह मतवाली जोबन वाली बिके पिंगला नैण मिलाया रे, बिके नौकर मन में भाया रे। और काई लीला भई? अरे नौकर झट महलों में आता। अरे नौकर झट महलों में आता। रानी कहती मीठी मीठी बात। बिन रानी कहती मीठी मीठी बातां। अरे लागे थारो मुखड़ो प्यारो मारे, तू ही तो जिगर में छाया रे, करे तू ही तो जिगर में छाया रे। मारे, मारे तू ही तो जिगर में छाया रे, बिके नौकर मन में भाया रे, बिके नौकर मन में भाया रे। अरे लागे थारो मुखड़ो प्यारो मारे, तू ही तो जिगर में छाया रे, तू ही तो जिगर में छाया रे। हाँ जी, वह मतवाली जोबन वाली बिचे पिंगला नैण मिलाया रे, मारे नौकर मन में भाया रे। काई भाई, मीठा मीठा। अरे मन में सोचे वीर विकरमा। मन में सोचे वीर विकरमा। देख नजारो गयो शरमा। अरे देख नजारो माड़ो गयो शरमा। देख नजारो गयो शरमा। हाँ, देख नजारो वो तो गयो शरमा। अरे कुण आयो इंडे पुरस परायो, विक्रम यूं फरमाया रे, बिके नौकर मन में भाया रे। अरे कुण आयो इंडे पुरस परायो, विक्रम यूं फरमाया रे, मारे नौकर मन में भाया रे। काई बताई आगे? रानी ऐसा मता उपाया। हाँ, रानी ऐसा मता उपाया। ऐसा उल्टा जाल बिछाया। ऐसा रे उल्टा जाल बिछाया। सोचर मन में सोगी कोप भवन में, जैसे राम अवतार कवि गाया रे, बिके नौकर मन में भाया रे। कवि राम अवतार जस गाया रे, बिके नौकर मन में भाया रे। वह मतवाली जोबन वाली बिच पिंगला नैण मिलाया रे, बिके नौकर मन में भाया रे। बिके नौकर मन में भाया रे। अरे बिके नौकर मन में भाया रे। बोलो सतवादी राजा भरतरी की जय। तो महाराज बेटे ने रानी झरोखा के मायने बैठी बैठी जी टेम में बा कुश्ती देखी तो नौकर जिगर के मायने छागो। तो रानी आपको 9 करोड़ को हार, गला को काड, और बी नौकर के माले फेंक दीनी, झरोखा के माले बैठी बैठी। तो नौकर बी हार ने ले और खुशी होगो। बठे ने दासी ने परवानो दे नौकर ने महल में बुलाई। नौकर ने खेबा लागी, अक ले देख, तू अब अठे को नौकर कोने, तू मेरो सेजां को सवार छे और तू रंग महल के मायने आया कर और कोई से मत घबराया कर। भाई लोगों, कई दिन बीतगा, अयां का खटका होता। बठे ने एक दिन की बात, विक्रमादित्य का नजर पड़गी, तो विक्रमादित्य जार खेबा लागो के ले भाभी, तू म्हाकी नाक मिट्टी के मायने रला री छे। मने या बात बता कि तेरा भवन के मायने परायो पुरुष कुण आवे छे? भाई लोगों, अत्ती बात कहता ही पिंगला सोचवा लागी, अक यो बात आपा ने या बात बोल रियो छे, तो जे हो तो ओ आपका भाई भरतरी ने कह देलो, तो आपणी तो जान खतरा के मायने छे। तो रानी पिंगला एक तिरिया जाल बछाई और उल्टो जाल रची। खटवा की पाटकी लेर पड़गी। श्याम की भरतरी आयो, खेबा लागो के रानी, तू कोप भवन के मायने बाला ने बखेर और कयां सूती जे? बता, तेरे कानी यदि कोई आंगली करे हो तो आंगली कटवा दूं। तो पिंगला खेबा लागी, अक ल्यो पतिदेव, थाको भाई मेरे कने महल में आगो और यां बोल्यो, अकी भाभी का कायदा ने छोड़ और मैं तने रानी राखूंला। अच्छा कि हाँ। तो महाराज भरतरी चार जल्लाद बुला लीन्या और चारूं जल्लादां ने की ले जाओ इने विक्रमादित्य ने और जंगल के मायने इने काट्याओ, खत्म कर्याओ और इनकी दोन्यू आंख काढ़ और रानी पिंगला ने दे दो। तो भाई लोगों, चारूं जल्लाद विक्रमादित्य ने पकड़ लीन्या और जी टेम के मायने जंगल में ले जावा लाग्या, तो विक्रमादित्य आंख्यां के मायने मोरिया का सा आंसू काढ़ और ढणक ढणक रोवा लागो और आपका भाई ने काई बात कह रियो छे। हाँ जी। अरे रे बादे, काई बात बोली विक्रमादित्य भरतरी ने? अरे रेवा दे मत मारे भाई ने रे, रेवा दे, रेवा दे मारे मत भाई ने रे, रेवा दे। अरे रेवा दे मारे मत भाई ने रे, रेवा दे। अरे रेवा दे मारे मत भाई ने रे, रेवा दे। अरे पकड़े मत ठाली हकड़ाई ने रे, रेवा दे। अरे पकड़ मत ठाली हकड़ाई ने रे, रेवा दे। रेवा दे मारे मत भाई ने रे, रेवा दे। सांची पूछ लीजे, सांची पूछ दीन दयाल अन्यायी ने रे, रेवा दे। सांची पूछ लीजे दयाल अन्यायी ने रे, रेवा दे। रेवा दे मारे मत भाई ने रे, रेवा दे। अरे निका समझ लीजे तिरिया जाई ने रे, रेवा दे। निका समझ लीजे तिरिया जाई ने रे, रेवा दे। हाँ, अंत में काई कहलो जार रघुराई ने रे, रेवा दे। अरे अंत में काई कहलो जार रघुराई ने रे, रेवा दे। अरे निका जान बीरा मारी भोजाई ने रे, रेवा दे। अरे निका जान बीरा मारी भोजाई ने रे, रेवा दे। अरे मत गेरे तू तो दूध में खटाई ने रे, रेवा दे। अरे मत गेरे तू तो दूध में खटाई ने रे, रेवा दे। तो महाराज भरतरी मान्यो कोने और जिल्लादां ने लेगो। जिल्लाद जंगल के मायने ले जार विक्रमादित्य ने काटवा लाग्या तो एक दीनदयाल नाम को सेठ छो, वो भागर खेबा लागो के ले महाराज, थे इन वीर विक्रमादित्य ने मारो मत, मेरा से देखे कोन जाए। थे यां करो कि मेरे कने या 20 मोहर ले लो सोना की और थे इने मने दे दो। तो महाराज जल्लाद 20 मोहर ले ली जी और वीर विक्रमादित्य ने बीने दीनदयाल ने दे दीना। दीनदयाल सेठ आपका तल घर के मायने ल्या और वीर विक्रमादित्य ने राख लियो। और बठे ने जल्लाद एक मिर्गा ने मार, मिर्गनिया की आंख्यां ले जार दे दीनी रानी पिंगला ने, अक ल्यो मैं मार आया। बठे ने राजा भरतरी वो अमर फल ल्यायो छो, तो वो अमर फल आप तो खायो कोने, रानी पिंगला ने दे दीनी। पिंगला मोहब्बत करे छी बी नौकर से, तो पिंगला खाई कोने, तो बा दे दी बी नौकर ने। नौकर एक वेश्या से प्रेम करे छो, वो जार एक वेश्या ने दे दीनी। बठे ने बा वेश्या सोचबा लागी कि आपां ई अमर फल ने खार काई कराला, आपां तो बई धंधो जीवाला जत्ते यो ही कराला, बई नरक कुंड भोग रहा जा। तो बा वेश्या भी अमर फल ने ले जार भरतरी ने दी। तो भरतरी भी अमर फल ने देख र खेबा लागो कि यो अमर फल तो मैं मेरी औरत ने दियो जो, तेरे कने कठे से आयो, बता, नहीं मैं तने घाणी के मायने पिलाऊंला। तो महाराज, वेश्या खेबा लागी कि मन तो यो नौकर थाको करूर सिंह ले जार दियो जो। अच्छा क्या? राजा भरतरी पिंगला ने बुलाई, पिंगला आई और खेबा लागी कि महाराज, यो अमर फल तो मैं खागी जी। तो महाराज नौकर ने बुलायो, भरतरी खेबा लागो नौकर ने, बोल, तू कठे से लायो? करूर सिंह खेबा लागो, अक यो अमर फल थाकी रानी पिंगला दी छी मने, क्योंकि बा मेरे से मोहब्बत करे जे। भाई लोगो, भरतरी के दिमाग के मायने ज्ञान उपज गो और हाय हल्लो करवा लागो कि मैं ई तिरिया जाई के माकर मेरा भाई ने भी खत्म करवा दियो। तो हाय हल्लो तोबा तल्लो कर्यो, तो वो दीनदयाल सेठ आर खेबा लागो कि राजा रोवो मत, तेरो भाई मैं दे दूं तूने ल्यार, तो बोल तू मने काई दे, कि तने आधो राजपाट। तो दीनदयाल सेठ वीर विक्रमादित्य ने ल्यार समझा दे छे। भरतरी आधो राजपाट वीर विक्रमादित्य ने दे दीन्यू और आधो राजपाट भी दीनदयाल सेठ ने। कि चोमू और चंदवाजी बीच में बांसा गांव निराळो, गुरु पिता मंगल चंद राम अवतार को काट्यो तन को जाळो। अरे के गाऊं केसटियू की माही ने, मन में सोचे मार दियो मां जाया भाई ने। हाँ, भरतरी जान गयो सच्चाई ने, मन में सोचे मार दियो मां जाया भाई ने। मां जाया भाई ने, दियो मां जाया भाई ने, भरतरी जान गयो सच्चाई ने रे, मन में सोचो मार दियो मां जाया भाई ने। हाँ, भरतरी जान गयो सच्चाई ने, मन में सोचे मार दियो मां जाया भाई ने। मां जाया भाई ने, दियो मां जाया भाई ने, भरतरी जान गयो सच्चाई ने रे, मन में सोचो मार दियो मां जाया भाई ने। मां जाया भाई ने, मारियो मां जाया भाई ने, गाऊं केसटियू की माही ने, माही ने, माही ने, मन में सोचे मार दियो मां जाया भाई ने। बोलो राजा भरतरी महाराज की। जय।